तारा तनियो नहीं खा बुझा काहे बुझा काहे भौजी का दिक्कत बा? अरे दिक्कत ए नंदू दिक्कत पूछत है तो सुनो बताओ तनी अरे की भाला उ मरद मर गला उ काहे भौजी काहे रोत हो? अरे काहे रोत हो? ए नंदू ए सेरुआ तनी के तार भैया हमरा के छोड़ के बाहर चल गइल बाड़े है तो टाइम से ना देबू तो भगे ना जाती है खाना पानी देखी एनियो के लइका कितना निमन बात बोलता है आ ओनियो के लइका बोलता है तो यार ना झका हो पूरा तरीके से ई कौन क्वालिटी है बोला तो निमन बात बोलो गलत करे भौजैया पति एनी पूछत कि काहे रोत तारू माथे पर होली के महीना चढ़ल बा एही में तार भैया छोड़ के चल गइल बाड़े अपना दिल के बात कतना कहि तारो बोला का मदद करी? नंदी कहल कि बोला का मदद करी मदद करे के चाहत तारू करबो ते काम करो करो बड़ा ही गीत हिट गइल परमत प्रेमी जी का लहर लसी भौजैया कहती है भैया अरे की कत भैया के बोला कई गो बात पर हमरा ध्यान देवे के भगवान अपना सुंदर शरीर बना के धरती पर भेजले काहे खातिर कि इंसान धरती पर जाई त राम नाम के भजन करी लेकिन हमनी का यहाँ भगवान के भुला के खाली लव जब के फेर में पड़ल बनी 84 लाख जोनी के कंट्रोल कंप्यूटर लेके प्रपिता परमेश्वर बैठल बारे जे जैसन कर्म करी ओकरा के कर्म अनुसार ऊपर गेला पर फल दियाई ये धरती के नाम का है ये धरती के नाम है मृत्यु लोक जेल में एक न एक दिन ओकरा चलिए जाए के बाद तो जहाँ नइखे रहे के एकरा के नैहर कहल जाला चल जाए के एक न एक दिन ओकरा के ससुराल कहल धरती पर जे भी बात सब कुछ सोचेला कि हम अपने मेहरारू के भातारे हैं लेकिन ये भातार नकली भातार हम लोग भर पेट भात खाएला भातार हम भले हम हो कि चाहे रोशन जी हो कि चाहे कोई हो वो भर पेट भात खाएला भातार हम रास्ता धोके जाता लोग ट्रक वाला हॉर्न मारी पिपी साइड से दबो कब से दिल्ली का पानी भी कमर जाता जब हर सागर से पार कर दे ओकरे कौशली भातार कहल जाला तो जगाइरा पर बलमुआ पूछी है कि हम भजन रही भजन करे खातिर तू जा गजन के फेर में अरे की छोड़ी हरि नाम लो भक्ति अरे कतु पढ़लू पहाड़वा राम अरे तो नहीं हर में अरे लुटलू ना हर
सिवा दोसर कुछ नहीं कर। अच्छा यही लेने बोला था हमार मन खुश होई तो मन प्रसन्न होई तो निमन निमन बात कही तो निमन निमन ग्रंथ के बात समझी तो तू खाली हमरा के बोले में हैरान बा। हर कोई बात ना कोई बात ना भाषण करता साहब बोली बता देती है कि इंसान कैसा है। साहब बोली बता देती है कि इंसान कैसा है और बहस बता देती है कि ज्ञान कैसा है और घमंड बता देती है कि कितना पैसा है और संस्कार ही बता देती है कि ये परिवार कैसा है। बोलने से पहले सोचो कि हम क्या बोले तानी। ए रोशन राजी तू तो हदे बाड़ा हो, ए रोशन व्यास तू तो हदे बाड़ा हो। हमरा बुझाता कि ट्रेनर में कहीं हीरो से तू तो नहीं जोदे बाड़ा हो। खाली बोला तारा मर्द। अच्छा कनी बैठो बैठो कनी बैठो। ई धोती धो के बाप रे बाप का कहले कि प्रदुमन परदेसी इतना ना नाच देले बड़े बुझाते ने कौन व्यास कलाकार से दुगोला बा आ कि कोनो लवंडा से दुगोला बा। मननी बात कि तू हमरा के लवंडा कह के संबोधित कइल कि तारा के निमन माने जे को जब तू ई काम ना कइले रही त इहो त काम उहे कइले हजार हम क के गरनी हो जैसे ई सब कोई नहीं वैसे सब के कइले।